ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ले चल ठीक हे गा मुनीम, हमन जात हन। अतका पाम्पलेट चपका आथन, तेकर ले हमन के हिसाब किताब ला करबे। हाँ, हाँ, ठीक हे, जावा ना बेटा, लेकिन अच्छा से लगाहा। अरे हाँ, हाँ, ठीक हे गा मुनीम, ओकर तैं टेंशन मत ले। ले चल, हमन जात हन। हाँ, हाँ, ठीक हे, लेवा जावा। चला रे। मुनीम ह एक ठा पाम्पलेट के चपकौनी एक एक रुपया देथे त मुनीम ह चुतिया नो हे। एक बार बस ये चुनाव ला जीत जावा, ओकर बाद जस्ट 8-10 गुना लुटिया। अउ ओमा के एक हिस्सा मोला दे दिहा मालिक। चुप साला दुकालू, तोला दे दिहा त तैं सदा दिन असने काम थोड़ी ना करबे। मोर छाता कोन धरही? मोला धूप ले कोन बचाही? अरे नहीं लागे मालिक, तेमन मैं छाता धरे आहा। सत्ता पाए के बाद राजनेता बदल जाथे, त तैं पैसा पाए के बाद कैसे नहीं बदलबे? मुनीम ह दू कोतरी के पोटा ला दे दिही, लेकिन मछरी के शरीर कहाँ हे तेला नहीं बताए। अरे तुम भारी कंजूस हो जी छूटा मालिक, कोतरी के पोटा ल दिहा कथा, कम से कम पूछी ल दे दिहा गा। पूछी के धरत धरत तैं गेब्रियल धर देबे। तेकर सेती ना तो मैं तोला पूछी देवा, ना तो पोटा देवा। मुनीम कर आबे त सिर्फ बुकनी पाबे। हाँ? ए बुकनी काला कथे मालिक? बुकनी नी जानस? खाली पीसी मिर्चा अउ नमक डाल के देथे, तेला बुकनी कथे। हाँ? अतका बेर ले पोटा ल दे दिहा कहत रहा मालिक, अब बुकनी में उतर गया। ज्यादा गोठियाबे तोकर लेव कम में उतर जहा। तोला असने जीना खाना हे त मुंह ला बंद करके रखे रहा। हाँ, हाँ, ठीक हे मालिक। राम राम गा सेठ। राम राम, तोर मोर काय काम? हाँ? अरे मालिक, तुंहर फुल प्रचार चलत हे जोर शोर से। एसो के चुनाव ह तुंहरे डहर हेवा कस लागत हे। हाँ, हाँ गुरुजी, आप मन के कृपा रही त बिल्कुल हमरे डहर रही। बतावा, का सेवा पानी करन? अरे सेठ, हमन ह ना 12 भाई होथन। उसने में तो तुंहर ये कुढ़ा कन वोट होही। बस वही ला तो समझाए आए हन मालिक। त हमरो मन अंगत खर्चा पानी ढिलिहा के नहीं? अरे ढिलबोन ना, ढिलबोन ना गुरुजी। अगा मुनीम सेठ, हमन 12 भाई होथन, जेमा आठ भाई आए हन, बाकी के चार झन ना ड्यूटी में गे हे। त बतावा ना, का डिमांड हे तुमन के? अंग्रेजी, देसी, महुआ, सिगरेट, बीड़ी, काय लिहा बतावा? अरे उसना कुछु नहीं लेन मालिक हमन। त ये बतावा, तुमन के 12 खानदान में कतका वोट होथे? वही 80-85 वोट होथे मालिक। का कहा, 80-85 वोट? तुमन तो बड़े दरहा कस लागत हे, जेती जहा तेती मैच ल जीताहा। बतावा का डिमांड हे तुमन के, मुंह मांगे मिलही। अरे एक चीज के डिमांड हे मालिक, हमन अतका बड़ परिवार हन ना, त एक चीज के भारी दिक्कत आथे। हाँ, हाँ, बतावा ना। कछु भी फंक्शन या कार्यक्रम करवात हन, त हमन ला ना बर्तन के कमी पड़ जाथे, त बड़े बड़े डेसका, कढ़ैया, बर्तन भाड़ा दे देता मालिक। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, ठीक हे। कतेक तक मा जाही तुमन के बर्तन भाड़ा हा? हाँ, वो हा ही। अरे बता, बता, ओमा काहे कतको माए? बेझिझक बता, कतका कन रकम लागही? ओहा ना मालिक, 50,000 के आसपास मा जाही। हाँ, हाँ, ठीक हे, ले लो, आ। ये ले धर पैसा, ये पूरा 50,000 हे। अउ अतका पैसा में घला नहीं आही त अउ बताबे। अरे हाँ, हाँ, ठीक हे ना मालिक। लेकिन एक बात ला भूलना नहीं हे, वोट कोन छाप ला देना हे? अरे जानत हन गा, रापा छाप म डालबो। हमन तोर करा पैसा मांगे आके पहिली से कहत हन, रापा छाप म डालबो कके। रापा छाप म खड़े हे ते बढ़िया आदमी कहत रहिस तोला। हाँ? हमन के 85 वोट जाही त सीधा रापा छाप म। हमर घर के आदमी कोनो रापा छाप ल आने म डालिस ना, त ओकर हाथ ला काट देबो। तुमन तो मोला बेच दिहा। रापा तो मोर विरोधी पार्टी के छप्पा ए। हाँ? अरे मालिक, एला जाना नहीं। एह थोकन आए बा गोठिया देथे। तुंहर छप्पा तो जेसीबी हे भाई, हमन जानत हन। एह थोड़ा अनपढ़ टाइप के आदमी हे जाना। त एह ना जेसीबी छप्पा ल रापा छप्पा कर दी जाना। हाँ, हाँ, ठीक हे, लेकिन एला बने समझा दिहा भाई। लेवा ठीक हे मालिक, हमन जात हन। हाँ, हाँ, ठीक हे गुरुजी। मुनीम चोदू नो हे, जो कि जनता के ऊपर असने भकाभक पैसा लुटात रही। एक घा बस जीत जावा, त पूरा सब ला वसूल लिहा। आहा तुहू मन सिग्नेचर करवाए, 50 के ला जस्ट डबल लिहा। हे, उड़ती उड़ती शहर से एक खबर आई है, चुनाव में पैसा बांटने वाला मुनीम भाई है। कोन कहत हे सर? मैं तो एको रुपया नहीं धरे हंव। ए मुनीम, ज्यादा चालाक झन बन। नहीं सर, मोर करा तो एको रुपया नहीं हे। चुनाव में खड़े हस, मोर करा 1 रुपया पैसा नहीं हे कथस। झूठ बोल दे। अरे सर, मैं तो वोट काटे बर खड़े होय हंव। कोनो ज्यादा पैसा दे के दबाही त मैं दब जाहूं कहिके खड़े होय हंव। तै कछु बर खड़े होय रा मुनीम। अगर ए पाती मोला भनक वनक लगिस कि तै पैसा बांटत हस चुनाव म कहिके, त सोच राखे रबे तै ह। अभी हमन के पावर हे, आचार संहिता लगे हे, त थोड़ा बच के रबे। बहुत नजर म आत हस तै ह। मैं सिर्फ तोर एक गलती देखत हंव। अगर कोई भी तोर गलती पा जाही ना, त तोर चुनाव पूरा बर्बाद हो जाही। अब हाँ, ठीक हे मालिक। काकर फोन आथे मोर मोबाइल म? हेलो, हाँ सर, टाइगर जिंदा है। हाँ, त सुन मोर गोठ ले दी, वो मुनीम ह गैर कानूनी काम करे हे। का कहा सर? मैं भी ओकर गैर कानूनी काम के तलाश में रहेंव। वो ह ना पानी टंकी, स्कूल, ये सरकारी चीज में ना वो अपन पोस्टर ला चपकाए हे। सही कहत हस ना सर, अब मिल गे मोला मौका। अब मुनीम के बनिहां मैं ह डौका। अउ अतके नी चुलबुल पांडे, एक ठा पानी टंकी में 350 ठा पोस्टर चपकाए हे। अउ सरकारी आंगनबाड़ी में 470 ठा पोस्टर चपकाए हे। गरे, गरे, गरे। मीडिया के माध्यम से कलेक्टर साहब देखिस हे ओला, त ओकर चुनाव चिन्ह रद्द करा दिए गे हे। काबर कि सरकारी चीज के माध्यम से चुनाव के प्रचार प्रसार के ऊपर प्रतिबंध हे। त कलेक्टर साहब के आदेश आहे कि ओला धर के लावा अउ जेल में बंद करा। हाँ, हाँ, ठीक हे सर, लेवा रखत हंव, इच करा बैठे हे अपराधी हा। साला टुरा मन ह मोला बर्बाद कर दिस। सरकारी चीज पानी टंकी अउ आंगनबाड़ी में मोर पोस्टर ला चपका दे हे। नहीं छोड़ंव साला, निकाले आता तुमन ला। ओए चल मुनीम, अब तोर टाइम आगे। मैं कहते रहेंव तोर चुनाव बर्बाद ही होगे। चल गाड़ी में बैठ, अब तै जेल के हवा खाबे। छोड़ देवा सर, मोर से गलती होगे। वो गधा टुरा मन ले चुनाव के पोस्टर लगाए जाए बर कहे हंव। तोला तोर चुनाव चिन्ह देख के पहली बार बार सूचित किए जाथे मुनीम कि सरकारी चीज में तोला अपन चिन्ह के प्रचार नहीं करना हे, फिर भी तैं अंत में वही गलती करे। छोड़ देवा सर, मोर चुनाव पूरा बर्बाद हो जाही। कुड़हा खर्चा कर डारे हंव मैं हा। ओए बंद कर तोर भाषणबाजी, चलो जेल। अरे अच्छू बच्चू, ये तुमन के पाम्पलेट हे ना, 10 किलो होत हे। हाँ, तो 10 किलो पाम्पलेट के कतका रुपया बनी बे दार वाला? ये तुमन के 100 रुपया बन जाही भाई। अउ पुट्ठाव के 10 रुपया दे दहा गा, 110 रुपया होही टोटल तुमन के। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे, लेकिन कोनो ल बताबे झन पाम्पलेट ला मोर करा बेचे हे कके। अरे हाँ, हाँ भाई, ओकर तुमन टेंशन मत लेवा। ये लो यार, तुमन के 110 रुपया। हे, सब कोती ले पैसा मिलत हे। लेवा यार भाई हो, अब मैं जात हंव। हाँ, हाँ, ठीक हे बे, दार वाला जा। चला, अब चलबो मुनीम करा, 5000 रुपया मांग के लाबो। अबे नहीं रे करिया, अभीचे नहीं जान। फिर उहू ला शक हो जाही कि ओतका कन पाम्पलेट ला इचित दे कैसे चपका डारिस कके। हाँ, हाँ, बच्चू सही कहत हे। संझा चलबो 6 बजिया। हाँ, हाँ, तुमन ठीक कहत हा। चला सब अभी अपन अपन घर चली, संझा मिलथन। हाँ, हाँ, चला ठीक हे।